नमस्ते, प्रणाम, गोड़ लागतनी। हम प्रीति ओझा आप सभी के स्वागत करते हैं अपन यूट्यूब चैनल पर। देखो, बहुत ही मज़ेदार ननद भाभी के सास पतोह के ऊपर ई झूमर गीत बाटे। आप सब लोग पूरा गीत जरूर सुनब जा और खूब जम के शेयर करब जा। और केहू कही कि भाभी या दीदी आप तीनिए को काहे कहतनी, तो एगो बात बता देतनी कि हम अपन सब ननद लोग के खातिर ई गीत गौले बानी। आप सब लोग पूरा गीत जरूर सुनब जा और खूब जम के शेयर करब जा। बहुत बहुत धन्यवाद आप सभी के। थैंक यू सो मच। रहरी के तीन पाता बूट के दुई दाल जी, सासू माँ के तीन बिटियावा तीनों के तीनों छिनार जी, सासू जी के तीन बिटियावा तीनों के तीनों छिनार जी। रहरी के तीन पाता बूट के दुई दाल जी, सासू माँ के तीन बिटियावा तीनों के तीनों छिनार जी, सासू माँ के तीन बिटिया। एगो खाले दाल भात एगो चाटे अचार जी, एगो खाले दाल भात एगो चाटे अचार जी, एगो रोवे गली गली खोजे ले भातार जी, एगो रोवे गली गली खोजे ले भातार जी। रहरी के तीन पाता बूट के दुई दाल जी, बूट के दुई दाल जी। ओझा जी के तीन बहिनिया तीनों के तीनों छिनार जी, सैया जी के तीन बहिनिया तीनों के तीनों छिनार जी। एगो घूमे रोड सड़किया एगो खरिहान जी, एगो घूमे रोड सड़किया एगो खरिहान जी, एगो घूमे जाके बगानी सोई मरद तैयार जी, एगो घूमे जाके बगानी सोई मरद तैयार जी। रहरी के तीन पाता बूट के दुई दाल जी, बूट के दुई दाल जी, सासू माँ के तीन बिटियावा तीनों के तीनों छिनारी जी, सासू माँ के तीन बिटियावा तीनों के तीनों छिनार जी। एगो और बता दे कि गीत सुन के हमरा भाभी के खूब मजा आई।